देखा स्थान तो बहुत बा दुनिया में, लेकिन मारकुंडी घाटी के जलवई अलग बा भैया। हाँ तो भैया, हमारे उबड़ खाबड़ वाली जिंदगी में आप सबका स्वागत बा। हाई देखा गाड़ी मोटर जात है, एकदम हम किनारे से हट के वीडियो बनावत हई। ई बड़ा नंबर एक का दृश्य नजर आल हमें, जो न कि मारकुंडी घाटी सोनभद्र में पड़ला भैया। ई चढ़ाई पे लोग जात हैं, बढ़िया बढ़िया बड़ा बड़ा ट्रक बाई गाड़ी बाई, जो न के ई पूरा सीनवा हम अपने कैमरा में लगली कैद करे। हमसे रही नहीं गल, हम कहीं आप लोगों के बीच में भेजल जाए के चाहिए ई सब चीज। काहे से कि जे जहां बा देख ले कम से कम। देखा पूरा हरा भरा सिस्टम आपके नजर आवता भैया। ये दरअसल जौन के यहाँ आइले के बाद एकदम अलग से दिमाग लगल काम करे। हम की बाप रे बाप रे, इतना बढ़िया दृश्य कहाँ नजर आवता जल्दी। देखा गाड़ी आवत है, ट्रक आवत है, बढ़िया बढ़िया सीन आपके सामने नजर आवता जौन के। यहाँ आइले के बाद आत्मा तृप्त हो गई भैया। हमके फॉलो आप लोग कैला, एकदम बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को।